वज़ीर-आज़म शहबाज शरीफ एक ॾींहं जे दौरे ते कराची पहुची रहियो आहे। वज़ीर-आज़म कराची पोर्ट ट्रस्ट पारां क़ाइमु कयल साउथ एशिया पाकिस्तान टर्मिनल जो दौरो कंदो। शहबाज शरीफ पोर्ट ट्रस्ट में एफईआर जे पैसेज कस्टम असेसमेंट सिस्टम जो इफ्तिताह कंदो। वज़ीर-आज़म पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज में रिथियल तक़रीब में पिणु शरीक थींदो। कराची एयरपोर्ट तां मुख़्तलिफ़ मुल्कनि ॾांहुं वेंदड़ 30 मुसाफ़िर ऑफलोड एडवांस होटल बुकिंग ख़र्चनि जी रक़म न ॾियण ऐं ॿियनि सबबनि जे करे मुसाफ़िरनि खे ऑफलोड कयो वियो। ऑफलोड थींदड़ मुसाफ़िर चीन, सऊदी अरब, मलेशिया, युगांडा ऐं ओमान, तंजानिया ऐं ॿियनि मुल्कनि ॾांहुं वञी रहिया हुआ। अमेरिकी पढ़ी खाते के तर्जमान मैथ्यू मिलर जो जुमला है तो पीटर बानी खिलाफ कानूनी कार्रवाई जो फैसलो पाकिस्तानी अदालतन के करणो आहे। पीटर बानी जा केस पाकिस्तानी आईन कानून मौजूद हुजन। वो पाकिस्तान का जमहूरी उसूलन आईनी इंसानी हकन जो हुक्मरानी जो मुतालबो कन था। इंसानी हकन बाबत पाकिस्तानी अमेरिका जा लागापा अहम आहिनि। पाकिस्तान क्रिकेट टीम जो ओपनर साइम अयूब इलाज कराइण लंडन पहुची वियो। पीसीबी जे चेयरमैन जी हिदायत ते इंग्लैंड जा स्पोर्ट आर्थो डॉक्टर अॼु साइम अयूब जो चेकअप कंदा। साइम अयूब जी भेॾीअ में ॾखण अफ्रीका ख़िलाफ़ टेस्ट मैच दौरान फील्डिंग कंदे फ्रैक्चर थी पियो हो।